हम लोग अनंतनाग में हैं और सुरेंद्र सागर डोगरी में, आप जानते हैं, डोगरी के एक बेहतरीन और मंजे हुए सहाफ़ी हैं, पत्रकार हैं। अब दिक्खेओ, गल्ल एह् ऐ कि कोई रियासी दे प्हाड़ दा आदमी नेईं पहचाने ते कोई बड्डी गल्ल निं ऐ। जम्मू कोई पहचाने ते केह्ड़ी बड्डी गल्ल ऐ? लोकें गी डोगरी समझ आंदी, तां लोक पहचानदे। पर लोग सुरेंद्र सागर को डोडा में, शिवा में जानते हैं, चिंता में जानते हैं, जाई घाटी में जानते हैं। कश्मीर में भी जानने लगे सर। और आज सुरेंद्र सागर आए खाना खाने के लिए अनंतनाग के एक मशहूर रेस्टोरेंट एमिगोज में। यहाँ जो मैनेजर साहब हैं, उन्होंने बड़े प्यार से इन्हें कहा कि आप सुरेंद्र सागर हैं। तो हाजिर हैं सुरेंद्र सागर, आप सुनिए इनसे, इनका क्या कहना है कि अनंतनाग में भी इनको पहचानने वाले लोग मौजूद हैं। ये मैनेजर साहब हैं, इनसे मिलने। क्या नाम है आपका? शफात अली मीर। शफात अली मीर। मीर साहब, आप अनंतनाग से हैं? हाँ, मैं अनंतनाग से हूँ। बहुत काफ़ी टाइम से आपको देख रहा हूँ, काफ़ी टाइम से आपको सुन रहे हैं और इनको भी सुन रहे हैं। बहुत अच्छा लग रहा है जो भी आप। अच्छा, आपको डोगरी समझ आती है? डोगरी कुछ कुछ समझ आती है, लेकिन जो माने होता है वो समझ आती है। माने समझ आता है। थोड़ा थोड़ा। कि'यां लग्गेआ तुसें? अच्छा लग्गा। दिक्खो, कश्मीर आइयै अगर दिक्खो, कश्मीरी बी ते साढ़े गै भ्राऽ न ना। ठीक ऐ। ते तुसें पहचानदे पूरा? बिल्कुल। इ'यां निं ऐ कि तुस छप्पी छिप्पी आओ कुतै, तुस जम्मू ते कश्मीर साढ़े गै भ्राऽ न इद्धर, कोई मसला निं। अच्छा, तुसें अच्छा लग्गेआ गल्ल? बिल्कुल, बहुत अच्छा लग्गा। कन्नै मिगी लगदा डोगरी लोकें तक पुज्जा दी, ठीक ऐ, जेह्ड़ा सुना दा उसी, जि'यां पंजाबी सुनने दा बड़ा शौक ऐ, मिगी लगदा डोगरी सुनने दा लोकें गी जेह्ड़ा शौक पौंदा ते मिगी लगदा that is going to be very good. बिल्कुल, बिल्कुल जी। ठीक है नी? बिल्कुल। तो ये एमिगोस है जी रेस्टोरेंट, बड़ा मशहूर है, वेजिटेरियन यहाँ साफ सुथरा है। साफ सुथरा वेजिटेरियन खाना। खूबसूरत भी है। खूबसूरत भी है। नहीं, खूबसूरती दी गल्ल तुस करो नी, कश्मीर तुस कुतै बी जाओ। बिल्कुल। जि'यां जम्मू च अजकल हून ट्रेंड होए दा, साढ़े जि'यां नमें मुंडे आए दे, बड़ा जबरदस्त ओह् बी रेस्टोरेंट बना दे। ते कश्मीर च बी में दिक्खेआ, they are trending with the world. बिल्कुल। बिल्कुल, जेह्ड़ा उं'दा नमां रेस्टोरेंट जेह्ड़ा जिन्ना बी आवा दा, बहुत जबरदस्त आवा दा। पर I think it is great tribute to Dogri that Dogri सुनने की लोगों को आदत थी नहीं, आदत नहीं थी उनको। पर सुरेंद्र सागर जी ने उनको आदत लगा दी। लगा दी है। बेसिकली और इसी ये है। तरीके से लोगों को भद्रवाही सुनने की आदत नहीं थी, अब भद्रवाही सुनने की आदत। तत फिर लानी बिच बल बल कु'न किरनो। तत फिर लानी बल बल कु'न किरनो। ठंडू ठंडू। ठंडू ठंडू लग्गो। तो दूसरा सर, ये पूरा जो सफ़र आपका था, आपने उधर से आप किश्तवाड़ से। किश्तवाड़ से आप शुरू हुए, आप ऊपर गए। सिंथन टॉप गए। आप जब किश्तवाड़ से ऊपर चढ़ रहे थे, बड़ी खूबसूरत वादी, कोई इसमें शक नहीं। बिल्कुल। लेकिन सड़क आपने दोनों तरफ देखी। हाँ, हाँ। क्या कहेंगे? दिक्खो, किश्तवाड़ दी बक्खी दा जिस बेल्लै अस शातरू जां आलू फार्म दा टप्पे आं, ओह्दे कोला अग्गै सिंथन टॉप दे पिच्छै कोई 5-7 किलोमीटर जेह्ड़ी सड़क ऐ, ओह्दी दशा ते दिशा अच्छी नेईं ऐ। और अज्ज वैसे बी बरखा होआ दी, उस कारण गड्डी चलाना बड़ा मुश्कल ऐ। बड़ा मजे दा जेह्ड़ा ड्राइवर ऐ, उ'ऐ गड्डी चलाई सकदा ऐ। लेकिन दूई बक्खी जिस बेल्लै अस जिला अनंतनाग च असें प्रवेश कीता ऐ, बड़ी खूबसूरत सड़कां, बड़ियां खूबसूरत न और ओह् घाटी जेह्ड़ी ऐ, बहुत खूबसूरत, वाह, कमाल दी ऐ। कमाल दी गल्ल। कमाल दी। ते मिगी लगदा सर, बड़ी कोशिश कीती ऐ जेह्ड़ा किश्तवाड़ दा जिला प्रशासन ऐ, जि'यां पैह्ले ओह् रोड ही ना, हून मिगी लगदा बड़ा परिवर्तन आए दा, क्योंकि में ओह्दे पर बड़ा ट्रैवल कीते दा। रोड में दस्सना। रोड उ'नें बेसिकली कंस्ट्रक्ट कीते दा, पर उ'नेंगी ओह् डबल लेन बनाना चाहिदा हा, पर ओह् सिंगल लेन रेही। लेकिन दिक्खो, एह् कोई बी परियोजना जेह्ड़ी होंदी ऐ, बड़ा लम्मा समां चाहिदा होंदा उसी। हून अस आखगे भाई 2 म्हीने च डीसी साह्ब उसी बनाइयै ते इक बक्खी सुट्टी ओड़ङन। प्रयास जारी न, सड़क जेह्ड़ी ऐ ओह्दा विस्तारीकरण होआ करदा, फर्स्ट क्लास होआ करदा, लेकिन उसी टाइम लगदा। पर हाले खतरनाक ऐ। हां, इस बेल्लै खतरनाक ऐ। इस बेल्लै खतरनाक, कन्नै जिसलै बरखा होंदी ऐ, उसलै ज्यादा खतरनाक। बिल्कुल, बरखा कनी च जेह्ड़े औने आह्ले न, उ'नेंगी बी चाहिदा ऐ कि बरखा कनी जिस बेल्लै पवा करदी होऐ, नेईं औन ते बेह्तर ऐ। हां, धुप्प चढ़ी दी ऐ, अगर मौसम साफ ऐ, ते फ्ही ओह् आई सकदे। किश्तवाड़ आह्ली बक्खी? किश्तवाड़, हां। अब एह् अनंतनाग आह्ली बक्खी दा तुस कुसै मौके बी जाई सकदे, कोकरनाग आह्ली बक्खी दा। रोड किहो जेहा लग्गेआ तुसें? रोड बड़ा बधिया रोड। कश्मीर नहीं, सच सनाओ सर, तलाब तिल्लो आह्ले, कोई साइड सनाओ जित्थै इन्नी शैल रोड दिक्खो, बनी दी होऐ। श्रीनगर घाटी पूरी अस फिरे आं, बड़े खूबसूरत सड़कां न। जम्मू गी हाली घट्ट कोला घट्ट 50 साल लग्गने। सड़क बनदे। सड़क, एह् नेहा करदे। मिगी लगदा लोकें बी इसी प्रायोरिटाइज करना चाहिदा। बिल्कुल, दिक्खो जी, लोकें बी प्रायोरिटाइज में दस्सां तुसें, अस चिंता वैली जां जेई वैली, भद्रवाह गे, सड़क उत्थै बी माड़ी गै, हालत बड़ी खस्ता। डोडे आह्ली सड़का पर जिसलै तुस औंदे ओ, जि'यां अज्ज किश्तवाड़ आह्ली बक्खी दा, जि'यां अस डोडे दा किश्तवाड़ आए आं कल, बड़ी जगहें सड़क, केईं जगहें अच्छी ऐ, ऐसी गल्ल निं ऐ, लेकिन मतियें जगहें जेह्ड़ी सड़क ऐ, बड़ी इ'यां सौड़ी ऐ और उस म्यार दी निं ऐ जित्थै भाई सैलानी ओह्दे पर चली सकन। ओह् फर्क ऐ, लेकिन बड़ा लम्मा समें लग्गना। बड़ा लंबा समय। बड़ा लम्मा। तो ये देखें जी, एमिगोज रेस्टोरेंट में सुंदर सागर आए, मुझे बड़ी खुशी हुई। यहाँ भी सुंदर सागर को पहचानने वाले लोग हैं। जैसे स्ट्रेट लाइन को कोई पहचानता है, उसकी कोई बड़ी बात मुझे नज़र इसलिए नहीं आती, क्योंकि हम लोग काम करते हैं, लोग हमको देखते हैं, लेकिन एक ज़ुबान के साथ एक इंसान का जुड़ाव होना और उस ज़ुबान को लोग सुनते हैं, सुन के बहुत अच्छा लगा।